जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। लोकसभा राज्यसभा म बजट बर आज चर्चा होही शुरू। विपक्षी दल अपन मुद्दा ल लेके सदन म करही प्रदर्शन। दोपहर 3 बजे केंद्रीय कैबिनेट के होही मीटिंग। केंद्रीय कर्मचारी के रुके हुए डीए एरियर पर हो सकत हे फैसला। आत्मनिर्भर अर्थव्यवस्था के मुद्दा पर पीएम मोदी वर्चुअली रैली के जरिए यूपी म बीजेपी कार्यकर्ता मन ल करही संबोधित। हरियाणा के कुंडली बॉर्डर ले दिल्ली के जंतर मंतर तक किसान एमएसपी कानून बर आज निकालही पैदल मार्च यात्रा। WHO ह कहिस ओमिक्रॉन जितना ही गंभीर हे कोरोना के सब वेरिएंट। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बजट बर सुबह 11 बजे विस्तृत बातचीत करही। यूपी म गौ मांस तस्कर मन के खिलाफ सहारनपुर पुलिस के कार्यवाही, 2.5 क्विंटल गौ मांस के संग सात गिरफ्तार। छत्तीसगढ़ म कोरोना के 24 घंटा म प्रदेश के 16 लोगन के मौत, 3241 पॉजिटिव केस। आज लोकसभा म पेगासस मामला बर हंगामा के आसार, सबले पहिली बोलही राहुल गांधी। यूपी चुनाव बर योगी आदित्यनाथ आज मथुरा म तीन विधानसभा क्षेत्रन ल करही संबोधित। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ल लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ल घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।